2024 गही पचवाँ पाठ सबत स्कूल नू एन ओर्मारिन हार्दिक स्वागत नन्दन। धर्मेस गही कत्था मेनू बुझरऊ और सिखरऊ एंग्है अंग बंग सन्नी कोहाँ। ओर्मारिन एन स्वागत नन्ते हुए इन्नन्ता पाठ नू होते हुए एन बरा ओर्मर गे एन बिनती नन्दन। अना एंग्है चोन्हन ती निंदका मेर्ख़ा नू रऊ सौंग उइयू धर्मे बबा होय। एम और ओंघोन निंग्है छमे बरदम दरा निंगुसन गोहरारदम। और एम्है उर्मी सौंसे जिया ती निंग्है महिमा और निंग्है स्तुति नन्दम। एम गा पापी आलम प्रभु, एम्है ओर्मर ही पापन निंग्है ख़ेंसो ती नोड़ा मुझा दरा एमन पवित्र कमआ। एम धन्यवाद चिअदम, इन्नन्ता कत्थन सिखरआ गे एम बरआ ओंगदम। धन्यवाद चिअदम प्रभु, एम निंग्है चिचका ओर्मा एमा गे जे नीन आस चिचके बेद्दय। ई समय नू एम बिनती नन्दम निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि एम निंग्है कत्थन सिखरआ ओंगोम। इन्ना नेतहर दुखे नू रअनर, खिलपत नू रअनर, आर संगे मना प्रभु, आर ही खिलपत दुखे ती नीन छुटकारा चिआ, समस्या ती नीन छुटकारा चिआ। ई समय नू और ओंघोम एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सौंपते हुए, ई बिनती यीशुस गही नामे ती नेदम मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण चिआ। आमीन। केरा हफ्ता नाम सिखकचकत, जे कि पिछले पाठ नू नाम ईरकचकत, जे पिछले पाठ जो रहचा, धर्मेस अन्ती नम्है जमा दुखे ती आस छुटकारा चिअदस। ई सुंदर पाठ नू नाम सिखकचकत धर्मेस नम्है जीवन ता हरेक दुखे और समस्या ती अन्ती आस छुटकारा चिऊ हिकदस। आस नम्है राजा हिकदस, आस नम्है उद्धारकर्ता हिकदस और आस नम्है देखभाल ननू हिकदस। तो इन्नन्ता नया पाठ जो कि रई, इन्नन्ता शीर्षक जे चिचका रई, ओन्टे अनजान देश नू अन्ती उर्बस गही डंडी पाड़ना। ओन्टे अनजान देश नू, ओन्टे पुना अड्डा नू, एक मल अड्डा नू, जे कि उर्बस खातिर डंडी पाड़ना। ये नाम एरा ओंगदत का ओन्टे अनजान अड्डा नू, एका अड्डा नू का बलका अस्ता अड्डा नू अन्ती उर्बस खातिर, यानी कि धर्मेस खातिर डंडी पाड़ना। तो जो है इन्नन्ता ख्याल उइना गही कत्था जे कि रई पवित्र शास्त्र ती होचका रई, भजन संहिता की किताब 137 अद गही 4 पद नू ई लेखा धर्मेस गही कत्था टूड़का रई। एम अन्ती धर्मेस गही डंडीन ओन्टे मल ईरका परदेस राजी नू एकासे पाड़ोन। ई सवाल जे कि रई, मल ईरका राजी नू अन्ती ओन्टे पुना राजी नू धर्मेस गही एकासे डंडी पाड़ोन। नाम एरदत यशायाह की किताब, 46 अध्याय अद गही 8 पद नू इसन धर्मेस गही आलस जे कि एशियास बअदस का, इसन नाम एरा ओंगदत का आस गही जो है, इसन उर्बस गही इसन एशियास बअदस का और अन्ती एन उर्बस गही ई कत्था बुन मेन्दन, एन नेकन तइयोन और एंग्है तरती अन्ती नेतहर कालोर। तब एन बअदन, एन इसन रअदन एंगन तइया। एशिया जे कि धर्मेस गही आलस बअदस, धर्मेस जे कि बअदस का एन नेकन तइयोन, लेकिन एशियास बअदस का एन इसन रअदन एंगन तइया। और भजन संहिता गही किताब नू नाम एरदत का ई दुनिया नू दुखे, संकट और अन्ती पाप और बुराई और दुखे और खेअना ती निंदकी रई। और शैतान और आर ही आलर अन्ती धर्मेस गही आलारिन परेशान नना गे लक्कर रअनर। और इस तरह से ई दुनिया नू अन्ती धर्मेस गही आलर ओन्टे परदेसी गही हिसाब नू रअनर। और इस तरह से कभी-कभी महसूस ननर जो है जे परदेसी इन्ना आलर गे तकलीफ और ई अड्डा नू अन्ती नाम धर्मेस गही डंडी पाड़ना, यानी कि धर्मेस गही महिमा नाम एकासे नना ओंगोत। एकासे का नाम पहले ईरकादत भजन संहिता नू, जे कि भजन कारक डंडी लिखउर जो है एकासे नियंत्रण, धर्मेस जो है नियंत्रण नन्दस। और कठिन समय नू अन्ती धर्मेस आर संगे एकासे रअदस। आगे नाम एरदत बुराई के दिन, यानी कि खराब उल्ला, या जो है नाम पढ़आ ओंगदत भजन संहिता 74 अध्याय अदी 18 ती 22 और भजन संहिता 79 गही 5 ती 13 और ई दोनों नू जो है नाम एक प्रार्थना रूपी डंडी एरा ओंगदत। जे कि डंडी लिखउस भजन कारकस बअदस का अच्छाई और बुराई गही बीच नू जे लड़ाई रई अदिन समझना रई। इन्ना नाम एरा ओंगदत का दुनिया नू किस तरह से जो है लड़ाई रई। और नाम इन्ना इसन भजन संहिता 74 अध्याय 18 ती नाम पढ़ओत तो एरोत का जो है इसन एकासे लिखरकी रई। हे धर्मे, नीन याद नना कि शत्रुर अन्ती नामधारी हिकनर और अन्ती मूढ़ आलर अन्ती निंग्है निंदा नन्नर बेनर। और निंग्है बाचका बुन अन्ती याद नना। और इस तरह से नाम पढ़आ ओंगदत का धर्मेस गुसन बिनती पेश नन्नर, जो कि और ई धर्मेस अन्ती तंग्है बाचका बुन आस निभाबअदस। और इस तरह से इजरायली आलारिन अन्ती धर्मेस छुड़ाबाचस बेद्दस। आगे नाम एरदत, नाम एरा ओंगदत का भजन कारक जे कि इजरायली आलर गही बारे भी लिखचकादस। इन्ना नम्है जीवन नू पाप गही करने भी दुखे बरई। नाम एरा ओंगदत का इजरायली आलर एकासे अन्ती धर्मेस ती विरोध एकनर, धर्मेस ती कत्थन मला मेन्नर और अन्ती आर नू तकलीफ बरई। इन्ना बहुत बार अन्ती नम्है जीवन नू भी इस तरह से पाप गही करने तकलीफ बरआ ओंगी। आगे ता पाठ नू नाम एरदत, एन अन्ती खेआ गे तैयार रअदन। भजन संहिता 88 अध्याय 3 ती 12 नू नाम पढ़आ ओंगदत का जो है। और इसन नाम एरदत का भजन संहिता 41, भजन संहिता 88 और भजन संहिता 102 नू जो है बिनती रई। धर्मेस ती अन्ती बिनती भजन लेखकस नन्दस और मृत्यु और दुखे ती अन्ती बछरआ गे। और इस तरह से अक्सर कठिन समय नू नमा गे बछरआ गे अन्ती धर्मेस हेद्दे बिनती नन्ना रई। इसन नाम 88:2 पद नू नाम पढ़दत का जो है भजन कारकस लिखदस का एंग्है बिनती अन्ती निंग्है गूटी अंड़सा नेकअन। एंग्है किर्लरना तरा अन्ती निंग्है खेबदा अन्ती मेना इस तरह से, एंग्है जिया अन्ती दुखे ती निंदकी रई। इन्ना भाई और बहिन रो, इन्ना नम्है जीवन भी इस तरह से रई, दुखे और मुसीबत ती अन्ती निंदकी रई। नमा गे अन्ती धर्मेस गुसन गोहरारना रई, धर्मेस गुसन अन्ती बिनती नन्ना रई। एन्देर नना का 12 पद नू नाम एरदत का एन्देर निंग्है कोहाँ अद्भुत काम ऊखा नू निंग्है धर्म देश नू जो है, नाम एरदत का जो है विश्वास गही दशा नू जो है जाना जाएगा। इस तरह से धर्मेस अन्ती आलारिन दुलार नन्दस और इस कठिन समय नू नमा गे धर्मेस गुसन गोहरारना रई, ताकि नमन कठिन समय ती अन्ती धर्मेस उद्धार नन्दस। इन्ना भजन किताब नू नाम एरदत का बहुत सारे लेखक आलर लिखनर का इस्राएली आलर अन्ती अबड़ार ही जीवन नू तकलीफ बरचा, एन्देर ना का अबड़ार धर्मेसिन अन्ती, धर्मेस की आज्ञा बोन मन्ना ती अबड़ी अन्ती इनकार नन्नर इस तरह से। और इन्ना नम्है जीवन नू नाम एरदत, यदि नाम धर्मेस गही हुकुम ती बिड़दो एको तो धर्मेस नम्है जीवन नू मुसीबत बरआ ओंगी। और इस तरह से नाम एरदत का भजन कारकस जब लेखकस जो कि असखेनो पर रहचस तो जो है और धर्मेस गुसन आस गोहरारदस, जो कि भजन संहिता 88 अध्याय 10 ती 12 नू धर्मेस अन्ती दंड गचईदस, लेकिन आसे समय नू अन्ती धर्मेस अन्ती इसन भजन लेखकस ई भी पेश नन्दस का धर्मेस आलारिन अन्ती मजबूत बछाबअदस। भजन लेखकस अख़दस का धर्मेस अन्ती आसिन प्रेम नन्दस। इन्ना नमा गे अख़ना रई का धर्मेस नमन दुलार नन्दस, धर्मेस नमन बछाबाचकस बेद्दस, ई खातिर अन्ती नमा गे धर्मेस गुसन बरना रई और धर्मेस गुसन बरअर की अन्ती नमा गे अन्ती धर्मेस ती गोहरारना रई। और आसी नियंतर नम्है जीवन नू अन्ती आसा ती निंदई चिई। इन्ना नमा गे सोचना रई का क्रूस नू यीशुस अन्ती नम्है खातिर केच्चस और आस दुखे साचस और अन्ती इन्ना नमन बछाबाचकस बेद्दस। भजन संहिता 42 अध्याय नू नाम एरा ओंगदत का धर्मेस इसन रअदस। नाम इसन 42 अध्याय नू नाम एरदत का इसन नाम पढ़ओ तो जो है जंगल ता हिरन अन्ती अम्ब गे अन्ती हँफी। अन्नेम अन्ती एन निंग्है खातिर अन्ती एन हफदन इस तरह से। जीवित ईश्वर उज्जो धर्मेस खातिर एन अन्ती ओनका नू रअदन। एका बारी कालर के अन्ती धर्मेस गुसन अपन चेहरा बोन एदोन। और एंग्है ख़न्न ता ख़ंजल ख़ोन्ती माख़ा बकी एंग्है ओना गे मंजा और आलर अन्ती उल्ला बकी दिन भर एंग्है खातिर ई बाते रहचर का निंग्है धर्मेस एसान रअदस। इन्ना बहुत सारे नम्है जीवन नू इस तरह से मुसीबत बरआ ओंगी। तो आलर इन्ना बआ ओंगनर का निम्है धर्मेस, निंग्है धर्मेस एसान रअदस। अय्यूबसी बारे नाम अख़दत का अय्यूबसिन तन आली तक बआ हेलरा का निंग्है धर्मेस एसान रअदस। नीन धर्मेस गही निंदा नना और नीन खेआ कला। एरा ओंगदत अय्यूबसी जीवन नू कितना तकलीफ रहचा, लेकिन आस धर्मेसिन मला अम्बदस और आस तन आलिन बअदस का नीन एन्देर निंग्है जीवन नू दुखे खाली नीन बिद्दिन। धर्मेसिन आस निंदा मला नन्दस। और आगे चल के एरदत का जो है धर्मेस आसिन मला अम्बियस। धर्मेस आसिन बछाबाचस। और इस तरह से नाम एरा ओंगदत भजन संहिता 63:1 नू, भजन संहिता 102 गे 2 नू 4 नू, और इस तरह से इन्ना एरा ओंगदत भजन लेखकस अपन अपुन जो है तुलना नन्दस। आस बअदस का एन अन्ती उजड़ारका अड्डा ओन्टे पेच्चा लेखा अन्ती एन रअदन। और अन्ती एन असन रअते हुए एन ओन्टे अन्य लेखा रअदन। और असन अन्ती एन एकले रअदन। भजन संहिता 102:6 से 7 नू पढ़ा ओंगदत। मरुभूमि गही ओन्टे जो है इसन चिच्चका रई। मरुभूमि अगर नाम एरदत को जो है, अगर इस्ती प्रतीक के रूप नू नाम एरदत तो जो है भजन लेखक अकेला महसूस नन्दस। इन्ना बहुत आलर अन्ती अकेला महसूस नन्नर और आस हेद्दे अंड़सा गे अन्ती बहुत बार आलर पोलनर, लेकिन जो है इन्ना परदेस नू रअदस, इसन नाम धर्मेस गही महिमा और धर्मेस गही स्तुति नाम एकासे नना ओंगोत, ई अन्ती सवाल रई। इन्ना नमागे धर्मेस गुसन बरना रई, धर्मेस अन्ती नम्है हरेक समस्या ती आस छुटकारा चिअदस। इन्ना धर्मेस नम्है सहायता नन्दस। बहुत बार अन्ती धर्मेस नम्है बिनती गही जवाब आस चिअदस का रहा तनिक इंतजार नना, और बहुत बार अन्ती आस ई मांग नंजका नम्है अदिन अन्ती धर्मेस ई चीज मना पोल्लो एन्ने बअर करी, और धर्मेस जो है बहुत बार नम्है संगे रअदस और नमन इन्ना बछाबआ गे बेद्दस। इन्ना भजन संहिता की किताब आगे नाम एरदत का जो है भजन संहिता की किताब 77 अध्याय नू नाम पढ़दत का धर्मेस गही प्रतिज्ञा नंजका एन्देर आद विफल मंजा केरा, सफल मल मंजा, एन्ने केरके इया भजन कारकस एन्देर अनुभव चिअदस। इन्ना नाम एरदत, इन्ना भजन कारकस बहुत सुंदर बअदस का एन धर्मेस गही बिनती अन्ती एन आवाज गही संगे एन ननोन, धर्मेस गही गुसन एन गोहरारओन, आस अन्ती तंग्है खेबदन एंग्है तरा ननर की एंग्है बिनतिन अन्ती मेनोस। इस तरह से संकट गही समय नू, दुख गही समय नू अन्ती नमागे धर्मेस गुसन गोहरारई। तो जो है धर्मेस नमन बछाबअदस। इन्ना बहुत बार नम्है भितरका जीवन अबुन नाम ख्याल नन्दत और नम्है जीवन नू अन्ती तकलीफ बरई और जो है नम्है जीवन ता दुखे अबुन नाम एरंगदत। इन्ना भजन संहिता 77 गही 3 नू नाम एरदत, एन अन्ती धर्मेस कुन याद नन्तन और जो है एन गोहरारदन, एन अन्ती चिंता नन्ते नन्ते एन जो है मुरझारका लगदन। इस तरह से नाम एरंगदत। इन्ना नाम नम्है जीवन ता संकट और मुसीबत नू नाम रअदत, लेकिन जो है धर्मेस नमन बछाबआ गे वादा नंजकत बेद्दस। इन्ना नाम एरदत का भजन संहिता भजन कारकस की किताब ती भजन कारकस बअदस का जो है धर्मेस अन्ती तंग्है आलारिन बछाबाचकस बेद्दस, भितरका उल्ला नू नाम एरंगदत। इन्ना नाम बहुत सारे आलर ही उदाहरण एरंगदत का आलारिन आसिन एकासे बछाबाचकस बेद्दस। और धर्मेस जो है आलर गे जवाब चिअदस। इन्ना नमागे धर्मेस मइय्याँ भरोसा उइना रई, धर्मेस गुसन बरना रई और आस नमन अन्ती बछाबअदस। इन्ना आगे नाम एरदत का भजन संहिता 125 गही 3 नू नाम पढ़दत तो जो है, दुष्ट आलर अन्ती हमेशा ई राजी ता अधिकारी मा बरओर, मा मनोर। इन्ना नाम परदेस के हिसाब ती रअदत, लेकिन जो है, नाम एरदत का इसन 125 अदी 3 नू, एन्देर नका दुष्ट आलर गही राजी धर्मी आलर गही राजी नू बंचका मा रओ। एन्ने मा मनो का धर्मी आलर अन्ती कुटिलता नू कालोर। इन्ना नमा गे अख़ना रई जो कि इन्ना शैतान गही राजी और दुष्ट आलर गही राजी आद अटल मल्ली, धर्मेस गही राजी इन्ना अटल रई। इन्ना जो भी दुखे रई, नाम धर्मेस गुसन गोहरारओत, दुखे ती नमन धर्मेस छुड़ाबओस। ईसुस अन्ती इन्ना नम्है खातिर बलिदान मंजकादस और आस नमन होआ गे बरआदस। और नेतहर अन्ती ईसुसिन विश्वास नन्नर, नेतहर अन्ती आस गही आज्ञा बुन माननर, आसी डहरे नू एकनर, ईसुसिन अन्ती ने उद्धारकर्ता स्वीकार नन्नर, आरिन होआ गे बरआदस, और आरिन अन्ती तंग्है संगे मेर्ख़ा राजी होओस, और मेर्ख़ा राजी नू 1000 वर्ष रओर, और अन्ती ई ख़ेख़ेल नू 1000 वर्ष की बाद नू बरओर, और ई राजी नू नई यरूशलेम